स्हेई गल्ल है ना, दोए बच्चे ओह्दे नौकर। मरने दे म्हीने बाद दोए बच्चे नौकर होई गे। दिक्खो, कु'न कीता? मालक ने कीता। पर ओह् बेचारा सोची सोची मरी गेआ, "भी मेरे बच्चे दा केह् बनग, मेरे बच्चे रुली जाने।" महाराज जी, कोई बैठे दा पिच्छे जेह्ड़ा सामने आह्ला ऐ, पांडवें गी, जिसले पांडव 12 साल दे अपने पोतरे गी राज देइयै ना, चक्रवर्ती राज, जेह्ड़ा पांडवें दा पोतरा हा ना परीक्षित, ते चक्रवर्ती राजा। चक्रवर्ती राजा होंदा जेह्दे अंडर च हजारां राजे होंदे। ते जिसलै उ'नेंगी पता लग्गा कृष्ण चली जाना, ते उ'नें आखेआ, "कृष्ण चली गे ते असें इत्थै रेहियै केह् लैना?" ते पांडवें 12 साल दे पोतरे गी राज दित्ता। 12 साल दे पोतरे गी राज देइयै ना, ते महाराज घरा नट्ठी गे। ते कुसै ने पुच्छेआ, "यार, 12 सालें दे बच्चे गी तुस एड्डा बड्डा राज देइयै जा दे ओ, पता थुआड़े किन्ने दुश्मन न? जे थुआड़े बच्चे कोलू राज खोही लैङन ते थुआड़ा बच्चा कि'यां एह् सांभग एड्डा बड्डा घर राज?" ते मड़ा दिक्खो, पांडव गी गीता सुनी दी ही ना, कृष्ण कन्नै रौंह्दे हे ना, उ'न्न आखेआ, "जिन्न सानू संभालेआ, ओह् साढ़े पोतरे गी संभालग। जिन्न सानू संभालेआ, अस पंज हे ते दुर्योधन होर 100 हन। सानू जिन्न पंजें गी संभालेआ, ओह् साढ़े पोतरे गी निं संभालग?" उ'न्न आखेआ, "इन्ने दुश्मन न।" उ'न्न आखेआ, "बंसी आह्ला कुतै गेदा थोड़े, परमात्मा कुतै गेदा? परमात्मा कुतै निं जंदा महाराज, कुतै निं जंदा। ओह्दा कम्म ऐ प्रकट होना ते सप्पना।" इक परमात्मा गै ऐसा जेह्ड़ा ना जन्म लैंदा ते ना मरदा, ओह् प्रकट होंदा। प्रकट होइयै जिसलै धरती पर पाप छांदा, ओह् प्रकट होई जंदा, पाप गी खत्म करियै फिर दुनिया च छप्पी जंदा। ओह् निं कुतै बी जंदा। प्रहलाद उप्पर संकट आया जिसलै, ते प्रहलाद दा पिता तलवार लेइयै आया, "बुला हां अपने भगवान गी, कुत्थै तेरा भगवान?" उ'न्न आखेआ, "पिता जी, तेरे बिच बी है ते मेरे बिच बी है।" उ'न्न आखेआ, "मिगी की निं लब्भा दा?" उ'न्न आखेआ, "तेरी अक्खें अग्गें अहंकार ऐ। अहंकारी बंदे गी निं लभदा ऐ, घमंडी बंदे गी निं लभदा।" ते उ'न्न आखेआ, "फिर होर कुत्थै ऐ?" उ'न्न आखेआ, "इस थम्मा च बी है ते इस थम्मा पर जेह्ड़ी कीड़ी चला दी, ओह्दे च बी है।" 5 सालें दा प्रहलाद। प्यो ने आखेआ, "जे थम्मा च है ते बुला हां भला औंदा ऐ।" तलवार कन्नै कड्ढी तलवार, अजे म्यान चू अद्धी तलवार कड्ढी ते थम्म फट्टेआ ते बिच्चा परमात्मा प्रकट होई गे। महाराज दस्सो, परमात्मा कुतै गेदा ऐ? एह् ते अस पागल आं जेह्ड़े खज्जल होआ दे। अस ते ऐवें अपने रस्ते दा कुरस्ते होई गेदे आं। ओह् ईश्वर हर समें तेरे कन्नै ऐ। सतगुरु मेरे नाल है, जित्थे तित्थे मैनू लै सदा। बानी आखदी ना, सवेरे गुरुद्वारे च लग्गे दा होंदा, "सतगुरु मेरे नाल है, जित्थे तित्थे मैनू लै सदा।" एह् बानियां गलत होई गेइयां, एह् ग्रंथ गलत होई गे। साढ़ा विश्वास कुद्धर चली गेआ? साढ़ी श्रद्धा कुत्थै चली गेई? "जित्थे तित्थे मैनू लै सदा", तुगी जलें च बी बचाग, थलें च बी बचाग, आकाशें पर बी बचाग, हर जगह तेरी रक्षा करग। तू ओह्दी आड़ लै, ओह्दा आसरा लै सज्जना। जेह्ड़े लोक ओह्दा आसरा लैंदे ना, तुस दिक्खो, 5 साल दे प्रहलाद गी उसदे पिता ने जैह्र दित्ता। जिसलै जैह्र खाइयै बी नेईं मरेआ, ते लोकें राजे गी सनाया, "राजा, ओह् ते जैह्र पचाई गेआ।" फिर उसी सप्पें आह्ले खूहा च सुट्टेआ। इक खूह, ओह्दे च बड़े-बड़े सप्प पाले दे हे, जिसी राजा सजा दिंदा हा, उस खूहा च सुट्टदा हा। आखन लगा, "एह्दे हत्थ पैर बन्नो, इसी सप्पें आह्ले खूहा च सुट्टी ओड़ो।" कैह्ली कि ओह् आखदा हा कि "मियें भगवान आं, ते मेरे नां गी।" ते प्रहलाद आखदा हा, "तूं भगवान हैनी, जे तूं भगवान ऐ ते तूं तपस्या कु'दी कीती? तूं भगवान हैनी।" भगवान ओह् ऐ जेह्ड़ा इक संकल्प कन्नै दुनिया बनाई ओड़दा ऐ, इक संकल्प कन्नै दुनिया खत्म करी ओड़दा ऐ। एह् दुनिया ते उन्नै इक सकैंटें च बनाई दी ऐ, इक सकैंटें च। अक्ख झमकेरने गी देर लगदी ऐ, एह् दुनिया बनांदे ओह् देर निं लांदा। संकल्प कन्नै दुनिया बनांदा, संकल्प कन्नै दुनिया खत्म करी ओड़दा। पर्दे दे पिच्छे बेहियै सब कुछ करा दा ऐ, पर मूर्ख अस आं जेह्ड़े आखने आं, "मैं करा दा।" एह् मैं ने तुगी नरका च घसीटियै लेई जाना। पर संत निं आखदे, "मैं करा दा", संत आखदे, "प्रभु, तू करा दा।" ओह्दे नजारे गी दिखदे, "तू रुट्टी देआ दा, तू मेरा गुजारा करा दा, तू मिगी पाला दा।" तो मैं सना दा हा कि उस समें जिसलै सप्पें आह्ले खूहा च सुट्टेआ प्रहलाद गी, 5 साल दा हा प्रहलाद, आखदा, "सप्पें आह्ले खूहा च सुट्टो, आपे मरी जंदा।" जिसलै खूहा च सुट्टेआ ते महाराज सप्प बी ओह्दे कन्नै खेला दे। जेह्ड़ा असली भगवान दा नांऽ लैंदा ना, कपट गी छोड़ियै, ओह्दे दुश्मन बी सज्जन बनी जंदे, ओह्दा कोई दुश्मन नहीं रौंह्दा। जिसलै गुरु गोबिंद सिंह दे समें युद्ध चला दा हा ना मुगलें कन्नै, ते कन्हैया लाल हा इक गुरसिख, बड़ा विश्वासी, उसी हर विच गुरु लभदा, उसी हर विच गुरु लभदा, पक्की गेदा। ते जिसलै उसी आखेआ भी तू जेह्ड़े सिख जख्मी होङन उ'नेंगी पानी पलैना, ते महाराज ओह् केह् करदा हा, जेह्ड़ा कोई दुश्मन बी जख्मी होंदा हा उसी बी पानी पलैंदा हा। उसी कोई दुश्मन नहीं होंदा। दुश्मन तां साढ़े अंदर पापी बैठे दा ऐ मन, कोई नहीं दुश्मन, साढ़े अंदर ऐ पापी मन बैठे दा ऐ। इ'यै साढ़ा दुश्मन, इ'यै साढ़े जीवन गी बर्बाद करा दा। अच्छे लोकें दा दुश्मन कोई नहीं होंदा। ते कुछ लोकें शकैत लाई ओड़ी, "गुरु जी, एह् दुश्मनें कन्नै मिली गेआ, एह् जेह्ड़े दुश्मन जख्मी होंदे उ'नेंगी बी पानी पलैंदे।" ते गुरु महाराज दी बड़ी उच्ची सोच होंदी। गुरु महाराज आम आदमी थोड़े होंदे, ओह् बड़ी उच्ची सोच आह्ले लोक होंदे। ओह् लोकें कोलों सुनी सनाई दियां गल्लां नहीं करदे, ओह् अक्खीं दिखदे। उ'न्नै आखेआ, "बुलाओ मेरे दरबार च कन्हैया लाल गी।" पुच्छेआ, "बोल भाई कन्हैया लाल, एह् सब केह् आखा दे न?" आखा दे, "तू दुश्मनें कन्नै मिली गेआ, दुश्मनें गी पानी पलैआ दा।" उ'न्नै आखेआ, "सच्चेआ पातशाह, मिगी ते कोई दुश्मन नजर गै नहीं औंदा, मिगी ते हर विच तू नजर आंदा।" आहा, गुरु ने चुक्केआ, घोटियै गले लाई लेआ। उ'न्नै आखेआ, "एह् मेरा रूप होई गेआ।" गुरु ने चुक्केआ, घोटियै गले लाया। उ'न्नै आखेआ, "फिर एह् लै हून मलम पट्टी।" अग्गें ते सिर्फ पानी पलैआ दा हा ना, जेह्ड़े जेह्ड़े जख्मी होंदे न उ'नेंगी मलम पट्टी बी लांदा जा। महाराज जी, नजर साफ करना, एह् संतें दी सेवा बगैर नहीं होंदी। जब तक बंदे गी संतें दी संगत नहीं मिले, एह् हिरदा पवित्र नहीं होंदा। तो मैं सना दा हा कि उस समें, जिस समें विदुर दे घर भगवान गी भोग लाने वास्ते कुछ भी नहीं, ते भगवान आए दुर्योधन दे घर। ते जेह्ड़ा कपटी बंदा होंदा, ओह् बड़ा अग्गें पिच्छें पाला पांदा। दुर्योधन ने बैंड बाजे लेई आंदे, ढोल लेई आंदे कृष्ण दा स्वागत करने लेई। भगवान ने ओह्दे अल दिक्खेआ बी नहीं, उ'नेंगी पता तेरे अंदर पाप ऐ, ते तेरा झूठा स्वागत में केह् करना। हून भगवान कन्नै ते संतें कन्नै बंदा चलाकियां करे ते चलदी। जिसले दुर्योधन आखला, "दिक्खो प्रभु, थुआड़े लेई में किन्ना सोह्ना मैह्ल बनाए दा, चांदी दा मैह्ल बनाए दा।" भगवान ने आखेआ, "तेरे कमरे च मेरा दामा कटोआ दा, तू केइयें गरीबें दे गले कट्टे दे, केइयें गरीबें दा तू धन खोह्ते दा, मी तेरे मैह्लै च नहीं रेही सकदा।" आखला, "प्रभु, इद्धर दिक्खो, में किन्नी शैल थुआड़े लेई रुट्टी बनाई दी, एड्डे बधिया हलवाई मंगाए दे, किन्ना शैल भोजन बनाए दा।" भगवान ने आखेआ, "तेरी रुट्टी बिच गरीबें लोकें दी आत्मा रोआ दी ऐ, तेरी रुट्टी नहीं में खानी।" रुट्टी द'ऊं जगहें खाद्धी जंदी, इक जित्थै प्यार होवे ते इक जित्थै भुक्ख लग्गी दी होवे। भुक्ख मिगी लग्गी दी नहीं, प्यार तेरे अंदर है नहीं। दुर्योधन दा सारा अहंकार तोड़ी ओड़ेआ भगवान ने। ते फिर जिस समें कोई आखन लगा, "प्रभु, मेरे घर चलो," भीष्म पितामह आखला, "मेरे चलो," गुरु द्रोणाचार्य आखा दा, "मेरे चलो," सारे हत्थ जोड़ी जोड़ी आखा दे, "प्रभु, साढ़े रात कट्टो, साढ़े रात कट्टो।" भगवान आखा दे, "मैं थुआड़े रात नहीं कट्टनी, तुस सब पापी हो।" जिसलै द्रौपदी गी भरी सभा बिच नग्न करा दे हे, तो सारे उत्थे बैठे दे। पाप करदे होई जेह्ड़ा दिखदा, ओह् सब पापी होंदा, थुआड़े नहीं रौह्ना। ते आखदे, उसलै सारे दे पिच्छे विदुर बैठे दा। क्योंकि ओह् बेचारा गरीब, ओह् सोचा दा हा कि मेरे गरीबा दे कदूं औन लगा भगवान, मेरे ते खाने गी कक्ख नहीं, मेरे कोल ते कुतै रौह्ने वास्ते झोंपड़ी नहीं ऐ। बेचारा पिच्छे खड़ोते दा ते दिक्खी आ, पर मन आखा दा हा कदें बंसी आह्ला मेरे आवे। मन आखा दा ना, मनै दियां बुज्झने आह्ला। सारे आखा दे कोई मेरे आओ, मेरे आओ, मेरे आओ। भगवान ने सारें गी ना करी ओड़ी। भगवान ने आखेआ, "मेरा विदुर कुत्थै ऐ?" जिसलै विदुर दा नां लेआ ना, महाराज, अस ते भगवान गी याद करने आं, पर मजा तां आ जिसी भगवान याद करे। ओह् कबीर, लोक राम राम आखदे न ते राम कबीर कबीर आखदा, नेईं ते शब्द सुनी लैओ जे झूठ ऐ। कबीरा मन निर्मल भयो, जैसे गंगा नीर। पीछे पीछे हरि फिरे, कहे कबीर कबीर। लोक राम राम आखा दे, राम कबीर कबीर आखा दे। पर कुसले? जिसले बंदे दा मन निर्मल, जिदे मन उप्परा मैल उतरी। ते मैल इन्ने धड़ी उतरदी नहीं जिन्ने धड़ी बंदे, सारे बंदे बराबर नजर नहीं आंदे, सम दृष्टि नहीं बंदे दी। जिन्ने धड़ी बंदे दे अंदरा भेदभाव दी कंध भज्जे नहीं, इन्ने धड़ी ओहदा मन साफ नहीं होंदा। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे ना, ओह् भेदभाव नहीं करदे, ओह् सारें गी परमात्मा दा बंदा समझदे, ओह् सारें च इक रब दा नूर दिखदे। उंदे अंदर तां साफ जल्दी होई जंदी। आखदे उस समें विदुर दे घर भगवान ने सारा मारेआ, "चल विदुर, पुज्ज अपने घर।" महाराज, सारें दियां अक्खां टडोई गेइयां। ते विदुर दा ते घर बी है नहीं, कक्खें दी झुंपड़ी ऐ, भगवान ओह्दे घर जा दे, मेरा सतगुरु यार गरीबां दा। महाराज दिक्खो, सुदामा दे घर केह् हे बेचारे। एह् मुंडा दिक्खो तुस ओह्दा, तां बी गा दा, मेरा सतगुरु यार गरीबां दा। मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआ बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआ बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। ओ सोटा बन के वेख नजारा, सोटा बन के वेख नजारा। दसवें विच मिल गुरु प्यारा, दसवें विच मिल गुरु प्यारा। वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। ओ वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआ बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआ बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। मैं भुल गई, तुसी भुल ना जायो, मैं भुल गई, तुसी भुल ना जायो। मैं रुल गई, तुसी रुल ना जायो, मैं रुल गई, तुसी रुल ना जायो। वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। ओ वेख लै सिमरन करके, मेरा सतगुरु यार गरीबां दा। की लैना बड्डेआ बन के, मेरा सतगुरु यार गरीबां दा। आखदे भगवान आखन लगे, "मी थुआड़े कुसा दे नहीं रौह्ना, मिगी अपना बिदर दस्सो, ओह्दा घर कुत्थै ऐ?" ते सारे बोले, "महाराज, उसी ते कड्ढी ओड़े दा घरा।" उन्नै आखेआ, "जिसी कड्ढी ओड़े कोई, ओह् मेरा होंदा। जिदा कोई थां नहीं होवे, ओह् मेरा होंदा।" जिसी कोई कड्ढी ओड़े, जिसी कोई थां निं होऐ, ओह्दा थां रब्ब होंदा, सतगुरु होंदा। गुरु अमरदास गी बी नथावां आखदे, पर जिदा कोई थां निं, ओह्दा थां सतगुरु बनदा। सज्जनो, चिंता निं करनी, परमात्मा दे होंदे चिंता करने दी कोई जरूरत निं। तुसें संसार छोड़ी ओड़े, पर रब्ब निं छोड़े। मैं तुसें दस्सा दा हा, विदुर जिसले घर आया, घर आनियै कुल्ली पर बिरले बिरले कक्ख न, गरीबी ने चंगा जोर भरे दा। घर आया जल्दी जल्दी, अपनी पत्नी गी आखा दा, "भलिये लोके, अज्ज रब्ब साढ़े घर आवा दा।" जिसलै आखेआ ना, "रब्ब साढ़े घर आवा दा," ते ओह् बेचारी रोन लगी पेई, अक्खें च छम छम पानी बगन लगी पेई। विदुर ने आखेआ, "भलिये लोके, परमात्मा घर आवा दा, तू की रोआ दी?" आखा दी, "मैं इस करियै रोआ दी आं कि जे रब्ब आग ते मैं खलांग के, मेरे ते खलाने वास्ते है कक्ख नहीं। जे रब्ब आग घर ते मैं उसी बठांग कुत्थे? निक्की जेही झोंपड़ी, मैं केह् खलांग उसी?" छम छम रोआ दी। दिक्खेआ घर ते आटा बी है नहीं, चौल बी है नहीं। जिसलै विदुर गी उन्नै सनाया कि घर कक्ख नहीं है, केह् खलागे, ते विदुर बी रोई पेआ, अक्खें च छम छम अत्थरू बगे, पानी बगी। विदुर जित्थे भगवान दी पूजा करदा, उत्थे बेहियै आखा दा, "प्रभु, इन्नी गरीबी देई ओड़ी ऐ कि अज्ज मैं तुगी भोग भी नहीं लगाई सकदा प्रभु, इन्नी गरीबी देई ओड़ी।" छम छम रोआ दा, केह् आखा दा, "भगवान, मैं केह् खलां तुगी?" दोए पति पत्नी रोआ दे। घर कु'न आवा दा? भगवान। घर है कक्ख नहीं खाने वास्ते। ते घर आह्ली आखा दी, "उन्नै नहीं औना साढ़े, की के साढ़े घर है गै कक्ख नहीं खाने वास्ते, तू आओ साढ़े गरीबें दे।" ते विदुर दा विश्वास दिक्खो किन्ना ज्यादा ऐ। उन्नै आखेआ, "ओ भलिये, तू कैह्ली चिंता करा दी ऐ? मेरा कन्हैया गरीबों का यार है, ओह् गरीबें दा यार ऐ, ओह् सदा गरीब दा बनेआ, तू विश्वास रख, जरूर साढ़े आए।" ते आखा दी, "खलागे केह्?" उन्नै आखेआ, "ओह् खाने दा भुक्खा नहीं ऐ, तू जो उसी भोग लागी, ओह् खाई लै।" ते महाराज जी, अजे दोए पति पत्नी चर्चा करा दे हे, राती दे 12 बजे दे आन भगवान ने कुंडा ठनकाया। जिदे कोई नहीं औंदा, ओदे रब्ब औंदा। जिदे कोई नहीं औंदा, ओदे रब्ब औंदा। राती दे 12 बजे आन विदुर दा कुंडा ठनकाया। कु'न? परमात्मा ने। ते सज्जनो, घर आह्ली आखा दी ही ना, "नहीं औना," आया ओह्। ओह् साढ़ी श्रद्धा दा भुक्खा। जियां लालो लुहार, लालो लुहार गी बी कुसै ने ताना मारेआ। उन्नै आखेआ, "बड़ा गुरु नानक, गुरु नानक गाना होना, गुरु नानक तेरे घर नहीं आया।" ओह् सेठा दे घर चली गेआ, मलक बाबू दे घर। तू सारी दिन गुरु नानक दी महिमा गांदा रौह्ना। ते बेचारा अंदर बड़ियै रोन लगी पेआ। ध्याड़ीदार बंदा अंदर जाइयै आखन लगा, "तू अज्ज रब्ब तां मन्ना जे तू अज्ज लालो लुहार दी सुक्कियां रुट्टियां खाएं। अज्ज तुगी रब्ब तां मन्ना जे मलक बागो दे पकवान छोड़िए ते लालो लुहार दियां सुक्कियां रुट्टियां खाएं, तां तुगी मैं अज्ज रब्ब मन्ना।" ते सज्जनो, जिसलै सेठ ने बुलाया ना, ते गुरु नानक ने ओह्दी रुट्टी नहीं खाद्धी। हां, नहीं खाद्धी। उन्नै आखेआ, "तेरी रुट्टी बिच मिगी गरीबें दे बच्चे रोंदे नजर आवा दे न। तू खरे किन्ने गरीबें दे हिस्से मारे दे, उं'दे च आत्मा रोआ दियां न। तेरी रुट्टी ते जेह्ड़ा जेह्ड़ा खाग, ओह्दी बुद्धि भ्रिश्ट होई जाग। मिगी दस्सो, मेरा लालो दा घर केह्ड़ा ऐ?" ते लालो बेचारा गरीब बंदा, हैं? विदुर गरीब बंदा, विदुर दे बी कक्ख नहीं। जिसलै बंसी आह्ला आया ना, ते 12 बजे दे दरवाजा खड़काया, ते दोए जी जागा दे हे, जो सुत्ते दे नहीं है। विदुर बोलेआ, "ओ भलिये लोके, तू आखा दी ही हैनी आना, खोल दरवाजा, आई गेआ मेरा भगवान, आई गेआ मेरा मुरली आह्ला।" क्योंकि ओह् गरीबें दा यार आ। ओह् नहीं ओह् कुसा दी मीरी दिखदा, ओह् नहीं ओह् कुसा दा सोह्नापन दिखदा, ओह् दिखदा ही कुसा दी भावना। जिसलै महाराज विदुरानी ने दरवाजा खोलेआ, सामने बंसी आह्ला खड़ोते दा। आखदे दोए पति पत्नी भगवान दे चरणें उप्पर डिग्गी पे, इक इक चरण फड़ी लेआ, छम छम रोए। क्यों? कि अज्ज परानियां पीड़ां, पराने दुख चेता आई। दुख सुनने आह्ला इक्को परमात्मा भाई, उसी सनागे ना ते दुख रौह्ग, उसी सना करो। इक पैर विदुरानी ने फड़ी लिया, इक पैर विदुर ने फड़ी लिया, अक्खियें दे अत्थरुएं कन्नै भगवान दे पैर धोई ओड़े महाराज। इन्ना पानी बगेआ अक्खें चों, इन्ना पानी बगेआ कि भगवान दे चरणें पर पवा दा। छम छम दोए जी रोआ दे, दिक्खेआ ते फट्टी दी धोती लग्गी दी, एड्डे एड्डे लंगार होए दे धोती दे पिच्छे, सीने वास्ते सूई धागा नहीं, इन्नी गरीबी। घर आह्ली गी दिक्खेआ, फट्टी दी साड़ी लग्गी दी, पर फिर भी रब दा नां ऐ। दोनें इक इक पैर फड़ी लिया, रोआ दे हे। जिसलै भगवान ने दिक्खेआ विदुर गी ते विदुरानी गी रोंदे, भगवान दी अक्खियें चों भी अत्थरू बगन लगी पे। भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगा दे, उंदे सिरा पर पवा दे, ते विदुर दी अक्खियें चों अत्थरू बगा दे ते उंदे पैरें पर पवा दे। अत्थरुएं कन्नै पैर धोई ओड़े महाराज जी। प्यार। केह् आखा दा विदुर? आखा दा, "प्रभु," रोआ दा। भगवान ने आखेआ, "तू की रोआ दा? मैं तेरे घर आए दा, तू की रोआ दा?" आखा दा, "प्रभु, दुर्योधन ने मिगी लत्तां मारियै घरा कड्ढी ओड़ेआ हा, मेरी बेइज्जती कीती ही भगवान। अज्ज मैं अपने सारे दुख प्रभु तुसें ही सनाने, पर इस सभा च इन्न मिगी लत्तां मारियै घरा कड्ढेआ, मेरा कसूर भी कोई नहीं।" भगवान ने आखेआ, "होर सना।" आखन लगा, "प्रभु, इन्नी गरीबी देई ओड़ी आ, जिदे घर जाए लोक पैर धोंदे, पर मैं पैर कोह्दे च धोआं? मेरे घर बर्तन कोई नहीं है भगवान, मेरे घर भांडा गै कोई नहीं, मैं कैह्दे च पैर धोआं?" दिक्खो किन्नी गरीबी ऐ महाराज, पैर धोने वास्ते घर परात कोई नहीं। ते केह् आखदा विदुर, "प्रभु, इ'यां करो, मी इ'यां हत्थ करना, मेरे हत्थें उप्पर पैर रक्खो।" हत्थें दी इ'यां बुक्क बनाई, आखना, "प्रभु, एह्दे च चरण रक्खो, क्योंकि मेरे घर बर्तन होंदा ते मैं ओह्दे च पैर धोंदा।" हत्थें च पैर रक्खे ते अत्थरुएं कन्नै पैर धोआ दा। अक्खीं च छम छम पानी बगदा, भगवान दे चरणें पर पौंदा। और भगवान दी अक्खियें च अत्थरू बगा दे विदुर दे सिरा पर पौंदे न। भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसका मैं कर्जदार हो जाता हूँ।" मड़ा, इस संसार लेई गै नहीं अत्थरू बगाई ओड़ेओ, थोड़े जे अत्थरू सतगुरु लेई रखेओ, परमात्मा लेई रखेओ। जेड़े ओदे लेई अत्थरू बगी जाग ना, ओह सड़े मोती बनी जाने। उ'नें अत्थरुएं साढ़ी मैल धोई ओड़नी ऐ। इस संसार लेई बड़ियां जोनियां रोए अस, इक जन्म नहीं रोए, केई जन्म इस संसार लेई रोंदे पिटदे कड्ढी ओड़ेआ, कक्ख नहीं बनेआ। तो कुतै दो अत्थरू इक दिन बेहियै परमात्मा लेई कड्ढेओ, उस्सा दिन परमात्मा तुसें अपना बनाई लैग। जो मेरे लिए रोता है, मैं उसके लिए रोता हूँ। जो मेरे लिए एक आंसू बहाता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ। सतगुरु मेरे प्यारे, अब सानूं भुल्लियां नूं रस्ते ला। सतगुरु मेरे प्यारे, आवे सानूं भुल्लियां नूं रस्ते ला। जन्म जन्म दी, सभी बोलो। भुल्लियां सानूं नो भुल्लेआ नो रस्ते ला। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू भुल्लेआ नो रस्ते ला। जन्म जन्म दी मैं भोलिया, सानू भुल्लेआ नो रस्ते ला। राहें राहें मंदर बनानिया वे, इट्ट इट्ट ते लिखां तेरा नाम। राहें राहें मंदर बनानिया वे, इट्ट इट्ट ते लिखां तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू भुल्लेआ नो रस्ते ला। जन्म जन्म दी मैं भोलिया, सानू भुल्लेआ नो रस्ते ला। राहें राहें बाग लुआनिया वे, पत्ते पत्ते ते लिखां तेरा नाम। राहें राहें बाग लुआनिया वे, पत्ते पत्ते ते लिखां तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू भुल्लेआ नो रस्ते ला। जन्म जन्म दी मैं भोलिया, सानू भुल्लेआ नो रस्ते पा। राहें राहें लंगर लुआनिया वे, थाली थाली ते लिखां तेरा नाम। राहें राहें लंगर लुआनिया वे, थाली थाली ते लिखां तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू भुल्लेआ नो रस्ते ला। जन्म जन्म दी मैं भोलिया, सानू भुल्लेआ नो रस्ते ला। राहें राहें सड़क बनानिया वे, मोड़ मोड़ ते लिखां तेरा नाम। राहें राहें सड़क बनानिया वे, मोड़ मोड़ ते लिखां तेरा नाम। सतगुरु मेरे प्यारे, अब सानू भुल्लेआ नो रस्ते ला। जन्म जन्म दी मैं भोलिया, सानू भुल्लेआ नो रस्ते ला। सतगुरु मेरे प्यारे, आवे सानू भुल्लेआ नो रस्ते ला। तो भगवान आखा दे, विदुर, मड़ा बठागा नी? अंदर फूड़ी डाही ते भगवान गी बठाया। आए दा कौन है? परमात्मा का। भगवान आखा दे, विदुर, मिगी बड़ी भुक्ख ऐ लग्गी दी। कदे भगवान गी बी भुक्ख लग्गी? पर महाराज, भगवान कुसा दी भावना ही खंदे न। भगवान आखा दे, मिगी भुक्ख ऐ लग्गी दी। विदुर रोई पेआ।